बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। वस्साफ़ाति सफ़्फ़न कसम आहे क़तारूं करे सफ़ूं ॿधी बीहंदड़नि जो। फ़ज़्ज़ाजिराति ज़जरन पोइ वरी कसम आहे दड़का ॾेई तड़ींदड़नि जो। फ़त्तालियाति ज़िक्रा वरी कसम आहे उन्हनि जो जेके नसीहत वारो कलाम ॿुधाईंदड़ आहिनि। इन्न इलाहकुम लवाहिद त तव्हांजो असली माबूद बस हिकिड़ो ई आहे। रब्बुस समावाति वल अर्दि वमा बैनहुमा व रब्बुल मशारिक़ उहो जेको आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं उन्हनि सभिनी शयुनि जो मालिक आहे जेकी इन्हनि ॿिन्ही जे विच में आहिनि, ऐं सिज उभरण वारनि सभिनी हंधनि जो मालिक आहे। इन्ना ज़य्यना अस्समाअ अद्दुन्या बिज़ीनतिल कवाकिब बेशक असां दुनिया वारे आसमान खे तारनि जे जिनसार सां सिंगारियो आहे। वहिफ़्ज़म मिन कुल्लि शैतानिन मारिद ऐं हर हिकु सरकश शैतान खां महफ़ूज़ करे छॾियो आहे। ला यस्मऊन इलल मलइल अअला वयुक़दफून मिन कुल्लि जानिब इहे शैतान मलाइल आला जूं ॻाल्हियूं ॿुधी नथा सघनि ऐं हर तरफ़ खां चिटिया वञनि था। दुहूरन वलहुम अज़ाबुन वासिब तड़े कढिया वञनि था ऐं उन्हनि लाइ लाॻीतो अज़ाब आहे। इल्ला मन ख़तिफ़ल ख़तफ़त फ़अतबअहु शिहाबुन साक़िब इन हूंदे बि जेकॾहिं को कुझु झटे वठे थो त हिकिड़ो बरंदड़ शोलो कढ पवेस थो। फस्तफ्तिहिम अहुम अशद्दु ख़ल्क़न अम मन ख़लक़ना इन्ना ख़लक़नाहुम मिन तीनिल लाज़िब पुछीन त खेनि ख़ल्क़िणो वधीक ॾुखियो कमु आहे या उन्हनि शयुनि खे जेकी असां ख़ल्क़ियूं आहिनि, उन्हनि खे त असां चिढ़ालीअ गारे मां पैदा कयो आहे। बल अजिबत वयस्ख़रून तूं अजब थो खाईं ऐं उहे उन्हनि ते टोकूं कनि था। वइज़ा ذुक्किरू ला यज़कुरून ऐं जॾहिं सम्झाईनि थो त असुल नथा सम्झनि। वइज़ा रअऊ आयतन यस्तस्ख़िरून का निशानी ॾिसनि था त उन ते ठठोलियूं कनि था। वक़ालू इन हाज़ा इल्ला सिह्रुम मुबीन ऐं चवनि था त इहो त पधरो जादू आहे। अइज़ा मितना वकुन्ना तुराबन वइज़ामन अइन्ना लमबऊसून भला ईअं बि को थी सघे थो छा त जॾहिं असां मरी वेंदासूं ऐं मिटी ऐं हॾनि जो ढेर थी वेंदासूं त पोइ वरी जीअरा करे उथारिया वेंदासूं। अव आबाउना अलअव्वलून ऐं छा असांजा अॻियां अबा ॾाॾा बि उथारिया वेंदा? क़ुल नअम वअंतुम दाखिरून चवीन त हाओ ऐं तव्हां त बेवस लाचार आहियो। فإنما هي زجرة واحدة فإذا هم ينظرون रुगो हिकिड़ी वॾी हकल थींदी ऐं उमालक उहे अखियुनि सां ॾिसंदा। وقالوا يا ويلنا هذا يوم الدين उन वक़्तु उहे चवंदा त हायड़े असांजो निभाग, इहो त हिसाब जो ॾींहुं आहे। هذا يوم الفصل الذي كنتم به تكذبون इहो त उहो ई फ़ैसिले वारो ॾींहुं आहे जंहिंखे तव्हां कूड़ो सॾींदा हुआ। احشروا الذين ظلموا وأزواجهم وما كانوا يعبدون आणियो सभिनी ज़ालिमनि खे ऐं संदन साथियुनि ऐं उन्हनि माबूदनि खे बि जिन जी उहे अल्लाह खे छॾे इबादत कंदा हुआ। من دون الله فاهدوهم إلى صراط الجحيم ऐं पोइ खेनि जहन्नम वारी वाट वठायो। वक़िफ़ूहुम इन्नहुम मस्ऊलून थोरो तरसायोनि जो उन्हनि खां कुझु पुछणो आहे। मा लकुम ला तनासरून छा थी वियो अथव, छो नथा हिक ॿिए जी का मदद करियो? बल हुमुल यौम मुस्तस्लिमून बल्कि अॼु त उहे पंहिंजो पाण खे पेश कनि था। वअक़बल बअदुहुम अला बअद यतसाअलून पोइ वरी हिक ॿिए ॾांहुं वधी उहे हिक ॿिए सां सुवाल जवाब कंदा। क़ालू इन्नकुम कुंतुम तअतूनना अनिल यमीन चवंदा त तव्हां त असां वटि साॼे पासे खां ईंदा हुयो। क़ालू बल लम तकूनू मुअमिनीन हू जवाब ॾींदा, न बल्कि तव्हां पाण ई ईमान आणण वारा न हुयो।
وما كان لنا عليكم من سلطان بل كنتم قوما طاغين असांजो तव्हां ते को बि ज़ोर ज़बरदस्ती कोन हो, तव्हां पाण ई हद खां लंघंदड़ हुआ। فحق علينا قول ربنا إنا لذائقون नेठि असां पंहिंजे रब जे उन ई फरमान जा हक़दार थी वियासूं त असांखे अज़ाब जो मज़ो ज़रूरु चखणो आहे। فأغويناكم إنا كنا غاوين सो असां तव्हांखे भटकायो जो असां पाण ई भटकी वियल हुआसूं। فإنهم يومئذ في العذاب مشتركون इन तरह उहे सभई उन ॾींहुं अज़ाब में भाईवार हूंदा। إنا كذلك نفعل بالمجرمين असां ॾोहारियुनि सां ईअं ई कंदा आहियूं। إنهم كانوا إذا قيل لهم لا إله إلا الله يستكبرون ही त उहे माण्हू हुआ जो जॾहिं खेनि चयो वेंदो हो त अल्लाह खां सवाइ ॿियो को बि सचो माबूद कोन्हे त हो ॾकंदा हुआ। ويقولون أئنا لتاركو آلهتنا لشاعر مجنون ऐं चवंदा हुआ त छा असां हिकिड़े चरे शाइर जे करे पंहिंजनि माबूदनि खे छॾे ॾियूं। بل جاء بالحق وصدق المرسلين होॾां हुन त हक़ आंदो हो ऐं रसूलनि जी पिणु तस्दीक कई हुयईं। إنكم لذائق العذاب الأليم तव्हां पक दर्दनाक अज़ाब जो मज़ो चखण वारा आहियो। وما تجزون إلا ما كنتم تعملون ऐं तव्हांखे जेको बि बदिलो मिले थो सो उन्हनि अमलनि जो ॾिनो वञे थो जेके तव्हां कंदा हुयव। إلا عباد الله المخلصين बाक़ी अल्लाह जा चूंडियल ॿाला महफ़ूज़ हूंदा। أولئك لهم رزق معلوم उन्हनि लाइ जेको रिज़्क़ आहे सो त अॻे ई ॼाणायल आहे। فواكه وهم مكرمون في جنات النعيم हर क़िस्म जूं लज़ीज़ शयूं ऐं नेमतुनि सां भरियल जन्नतूं जिन में हू वॾे मान सां रहाया वेंदा। على سرر متقابلين ऊचनि संदुलनि ते हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं वेठा हूंदा। يطاف عليهم بكأس من معين शराब जे चश्मनि मां प्याला भरे मंझंदि फेराया वेंदा। بيضاء لذة للشاربين चिलकंदड़ शराब पीअंदड़नि लाइ ॾाढो लज़ीज़। لا فيها غول ولا هم عنها ينزفون न की उन खां का मथे खे फेरी थींदनि ऐं न उन करे को अकुली ख़ता थींदुनि। وعندهم قاصرات الطرف عين ऐं वटिन अखियूं हेठि कंदड़ सुहिणियुनि अखियुनि वारियूं ज़ालूं हूंदियूं। كأنهن بيض مكنون अहिड़ियूं नाज़ुक जहिड़ो आने जी खल जो अंदरियों पर्दो। أقبل بعضهم على بعض يتساءلون पोइ हू हिक ॿिए ॾांहुं मुंहुं करे ख़बरचार वठंदा। قال قائل منهم إني كان لي قرين मंझाउनि हिकिड़ो चवंदो त दुनिया में मुंहिंजो हिकिड़ो संगती हो। يقول أئنك لمن المصدقين जेको पियो चवंदो हो त छा तूं बि सच भाईंदड़नि मां आहीं। أإذا متنا وكنا ترابا وعظاما أئنا لمدينون छा जॾहिं असां मरी वेंदासूं ऐं मिटी ऐं हॾनि जो ढेर बणिजी चुका हूंदासूं तब असां खां हिसाब किताब वरितो वेंदो। قال هل أنتم مطلعون छा हाणे ॾिसंदव त उहो किथे आहे। فاطلع فرآه في سواء الجحيم ईअं चई जो लियो पाईंदो त उनखे जहनुम जे विच में पियल ॾिसंदो। قال تالله إن كدت لتردين चवंदुसि अल्लाह जो कसम तो त ज़रे घटि मूंखे बि तबाह कयो हो। ولولا نعمة ربي لكنت من المحضرين मुंहिंजे रब जो फज़ुल न हुजे हा त अॼु मां बि उन्हनि मां हुजां हा जेकी पकड़िजी आयल आहिनि। أفما نحن بميتين छा हाणे असां असुल न मरंदासूं। إلا موتتنا الأولى وما نحن بمعذبين मौत जेको आयो सो आयो, छा हाणे असांखे को बि अज़ाब नाहे थियणो। إن هذا لهو الفوز العظيم बेशक इहा ई त शानदार कामयाबी आहे।
لمثل هذا فليعمل العاملون अहिड़ीअ ई कामयाबीअ लाइ अमल करण वारनि खे अमल करणु घुर्जे। أذلك خير نزلا أم شجرة الزقوم ॿुधायो इहा महिमान नवाज़ी सुठी आहे या थूअर जो वणु। إنا جعلناها فتنة للظالمين बेशक असां उन ई वण खे ज़ालमनि लाइ वॾे ईज़ा जो सामान बणायो आहे। إنها شجرة تخرج في أصل الجحيم उहो हिकिड़ो वणु आहे जेको जहन्नम जे तरे मां फुटी निकिरे थो। طلعها كأنه رؤوس الشياطين उन्हीअ जा गोशा अहिड़ा आहिनि जहिड़ा शैताननि जा मथा। فإنهم لآكلون منها فمالئون منها البطون जहन्नम वारा उन्हीअ खे खाईंदा ऐं उन्हीअ सां ई पेट भरींदा। ثم إن لهم عليها لشوبا من حميم पोइ वरी मथां पीअण लाइ टहकंदड़ पाणी मिलंदुनि। ثم إن مرجعهم لإلى الجحيم ऐं वरी संदन मोटण जहन्नम जी बाहि ॾांहुं ई थींदो। إنهم ألفوا آباءهم ضالين ही उहे माण्हू आहिनि जिन पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे गुमराह ॾिठो فهم على آثارهم يهرعون त वरी पाण बि उन्हनि जे ई पेरनि ते डोड़ंदा विया। ولقد ضل قبلهم أكثر الأولين तोणे जो खाउन अॻु घणा ई माण्हू गुमराह थी चुका हुआ। ولقد أرسلنا فيهم منذرين ऐं असां मंझंदि ख़बरदार कंदड़ मोकिलिया हुआ। فانظر كيف كان عاقبة المنذرين पोइ ॾिसो त ख़बरदार कयलनि जी पछाड़ी छा थी। إلا عباد الله المخلصين ऐं उन ई हशर खां बची रुगो अल्लाह जा उहे बंदा विया जिन खे हुन रुगो पाण लाइ पसंदि करे छॾियो आहे। ولقد نادانا نوح فلنعم المجيبون असांखे नूह सॾियो हो त पोइ ॾिसो असां कहिड़ा न सुठा सॾ वराइण वारा साबित थियासूं। ونجيناه وأهله من الكرب العظيم असां खेसि ऐं संदसि आक़ाए खे वॾे मुंझारे खां छोटकारो ॾिनो وجعلنا ذريته هم الباقين ऐं संदसि नसुल खे बाक़ी रखियोसीं وتركنا عليه في الآخرين ऐं पोयां ईंदड़ नसुलनि में संदसि नामाचार छॾियोसूं। سلام على نوح في العالمين सलाम आहे नूह ते सारी दुनिया वारनि में। إنا كذلك نجزي المحسنين असां नेकी करण वारनि खे अहिड़ा ई अजूरा ॾींदा आहियूं। إنه من عبادنا المؤمنين बिला शक हू असांजे मोमिन ॿाननि मां हो। ثم أغرقنا الآخرين ॿिए टोले खे असां ॿोड़े छॾियो। وإن من شيعته لإبراهيم ऐं नूह जे ई तरीक़े ते हलंदड़ इब्राहिम बि हो। إذ جاء ربه بقلب سليم जॾहिं हू पंहिंजे रब वटि सही सालिम दिलि खणी पहुतो। إذ قال لأبيه وقومه ماذا تعبدون जॾहिं हुन पंहिंजे पीउ ऐं क़ौम खे चयो त इहे छा आहिनि जिन जी इबादत पिया करियो। أئفكا آلهة دون الله تريدون छा अल्लाह खे छॾे कूड़ जा ठाहियल महबूद चाहियो था। فما ظنكم برب العالمين भला रब्बुल आलमीन जे बारे में तव्हांजो छा रायो आहे। فنظر نظرة في النجوم पोइ हुन तारनि ॾे नज़र करे ॾिठो فقال إني سقيم ऐं चयाईं मां चाक न आहियां। فتولوا عنه مدبرين पोइ उहे माण्हू खेसि छॾे हलिया विया। فراغ إلى آلهتهم فقال ألا تأكلون पोइ हू संदन महबूदनि मंझि काहे पियो ऐं खेनि चयाईं तव्हां खाओ छो नथा। ما لكم لا تنطقون छा थियो अथव ॻाल्हायो छो नथा। فراغ عليهم ضربا باليمين पोइ त कड़की पियुनि ऐं सॼे हथ सां ॾाढा धक हयां فأقبلوا إليه يزفون उहे ॾांहुंसि भॼंदा आया। قال أتعبدون ما تنحتون हुन चयुनि छा तव्हां पंहिंजे ई घड़ियल शयुनि खे पूॼो था। والله خلقكم وما تعملون होॾां अल्लाह ई त तव्हांखे बि पैदा कयो आहे ऐं उन्हनि शयुनि खे बि जिन खे तव्हां ठाहियो जोड़ियो था।
قالوا ابنوا له بنيانا فألقوه في الجحيم उन्हनि पाण में चयो हिन लाइ हिकिड़ो वॾो आड़ाह तयारु करियो ऐं पोइ खणी बाहि जे मच में उछलायोसि فأرادوا به كيدا فجعلناهم الأسفلين हुननि साणसि फरेब करण जो इरादो कयो हो पर असां रहंदो खेनि दसे विधो وقال إني ذاهب إلى ربي سيهدين इब्राहिम चयो मां पंहिंजे रब ॾांहुं थो वञा उहो ई मूंखे सही दग लाहींदो رب هب لي من الصالحين ऐं मुंहिंजा रब मूंखे हिकिड़ो पुटु अता कर जेको सालिहनि मां हुजे فبشرناه بغلام حليم असां खेसि हिकिड़ी सबा जहिड़े पुट जी ख़ुशख़बरी ॾिनी فلما بلغ معه السعي قال يا بني إني أرى في المنام أني أذبحك فانظر ماذا ترى قال يا أبت افعل ما تؤمر ستجدني إن شاء الله من الصابرين इहो जॾहिं साणसि गॾिजी कमुकार करण जहिड़ो थियो त इब्राहिम खेसि चयो त मुंहिंजा पुटड़ा मूं ख़्वाब में ॾिठो आहे त मां तोखे क़ुर्बान करे रहियो आहियां ॿुधाए त तुंहिंजो छा ख़्यालु आहे हुन चयो मुंहिंजा अब्बा जेको हुकुम तोखे मिली रहियो आहे ईअं करे छॾ जेकॾहिं अल्लाह घुरियो त तूं मूंखे सब्र वारनि मां ॾिसंदे فلما أسلما وتله للجبين पोइ जॾहिं ॿिन्ही हुकुम मञियो ऐं इब्राहिम पुट खे निरड़ भर लेटायो وناديناه أن يا إبراهيم त असां खेसि सॾे चयो ऐं इब्राहिम قد صدقت الرؤيا إنا كذلك نجزي المحسنين तो बेशक ख्वाब सचो करे ॾेखारियो असां नेकी कंदड़नि खे अहिड़ो ई अजूरो ॾींदा आहियूं إن هذا لهو البلاء المبين इन में को शक नाहे त इहा हिकिड़ी ॾाढी पधरी परख हुई وفديناه بذبح عظيم ऐं असां हिकिड़ी वॾी क़ुर्बानीअ जे एवज़ उनखे छॾाए वरितोसीं وتركنا عليه في الآخرين ऐं संदसि साराह पोयां ईंदड़ नसलनि में रहाए छॾीसूं سلام على إبراهيم सलाम हुजे इब्राहिम ते كذلك نجزي المحسنين असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई अजूरो ॾींदा आहियूं إنه من عبادنا المؤمنين बेशक हू असांजे मोमिन ॿारनि मां हो وبشرناه بإسحاق نبيا من الصالحين ऐं असां वरी खेसि इसहाक जी ख़ुशख़बरी ॾिनी जेको बि हिकु नबी हो सालिहनि मंझां وباركنا عليه وعلى إسحاق ومن ذريتهما محسن وظالم لنفسه مبين ऐं खेसि इसहाक खे बरकत ॾिनीसूं हाणे त उन्हनि ॿिन्ही जी पीढ़ीअ मां को नेकीअ में अॻिरो आहे त को पंहिंजो पाण ते ज़ाहिर ज़हूर ज़ुल्म करण वारो आहे ولقد مننا على موسى وهارون ऐं असां मूसा ऐं हारून ते अहसान कयो ونجيناهما وقومهما من الكرب العظيم खेनि ऐं संदन क़ौम खे वॾी मुसीबत खां छुटकारो ॾिनोसूं ونصرناهم فكانوا هم الغالبين संदन मदद कईसूं जो पोइ उहे ई कामयाब थिया وآتيناهما الكتاب المستبين खेनि चिटीअ तरह सम्झायल किताब अता कयोसूं وهديناهما الصراط المستقيم खेनि सिधो रस्तो ॾेखारियोसूं وتركنا عليهما في الآخرين ऐं खाउन पोइ ईंदड़ नसुलनि में संदन तारीफ़ खे क़ाइमु रखियोसूं سلام على موسى وهارون सलाम हुजे मूसा ऐं हारून ते إنا كذلك نجزي المحسنين असां नेकी कंदड़नि खे अहिड़ो ई अजूरो ॾींदा आहियूं إنهما من عبادنا المؤمنين बिला शक ॿई असांजे मोमिन ॿारनि मां ई हुआ وإن إلياس لمن المرسلين ऐं बेशक इलियास बि रसूलनि मां हो إذ قال لقومه ألا تتقون यादि कर जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे चयो हो छा तव्हां डिॼो नथा أتدعون بعلا وتذرون أحسن الخالقين छा तव्हां बाल खे सॾींदा रहो था ऐं भले में भले ख़ालिक खे छॾे ॾियो था الله ربكم ورب آبائكم الأولين उन ई अलाह खे जेको तव्हांजो
तोड़े तव्हांजे अॻियनि अबनि ॾाॾनि जो बि रब आहे। فكذبوه فإنهم لمحضرون पर उन्हनि खेसि कूड़ो सॼियो, सो हाणे त उहे ज़रूरु सज़ा लाइ पेश थियणा आहिनि। إلا عباد الله المخلصين बाक़ी अल्लाह जा चूंडे खयल ॿारा उन्हनि में शामिल न हूंदा। وتركنا عليه في الآخرين ऐं इलियास जो बि भलो नालो असां पोयनि में क़ाइमु रखियोसीं। سلام على الياسين सलाम आहे इलियास ते। إنا كذلك نجزي المحسنين असां नेकी करण वारनि खे ईअं अजूरा ॾींदा आहियूं। إنه من عبادنا المؤمنين हू बेशक असांजे मोमिन ॿारनि मां हो। وإن لوطا لمن المرسلين ऐं लूत बि उन्हनि माण्हुनि मां हो जेके रसूल बणाए मोकिलिया विया हुआ। إذ نجيناه وأهله أجمعين यादि कर जॾहिं असां खेसि ऐं संदसि समूरनि घर वारनि खे बचाए वरितो, إلا عجوزا في الغابرين सवाइ हिकिड़ी पोढ़ीअ जे जेका पोइ ते रहिजी वञण वारनि मां हुई। ثم دمرنا الآخرين बाक़ी ॿियनि सभिनी खे बर्बाद करे छॾियोसूं। وإنكم لتمرون عليهم مصبحين तव्हां ॾींहं जो संदन उजड़ियल वथाणनि वटां लंघंदा रहो था। وبالليل أفلا تعقلون ऐं कॾहिं राति जो बि छा पोइ बि अकुल नथा धारियो। وإن يونس لمن المرسلين बिला शक यूनुस बि रसूलनि मां हो। إذ أبق إلى الفلك المشحون यादि कर जॾहिं हू भरियल ॿेड़ीअ ॾांहुं भॻो हो, فساهم فكان من المدحضين पोइ कुड़नि विझण में शरीक थियो ऐं हाराइजी वियो। فالتقمه الحوت وهو مليم पोइ मच्छी ॻिही वियसि जो हू मलामत कयल हो। فلولا أنه كان من المسبحين पोइ जेकॾहिं हू तस्बीह करण वारनि मां न हुजे हा للبث في بطنه إلى يوم يبعثون त क़यामत जे ॾींहं ताईं मच्छीअ जे पेट में रहे हा। فنبذناه بالعراء وهو سقيم नेठि असां खेसि ॾाढी बीमार हालत में खणी हिकिड़े बरपट में उछलायो। وأنبتنا عليه شجرة من يقطين ऐं मथांसि हिकिड़ो झुगटेदार ॿूटो फुटायोसूं। وأرسلناه إلى 100,000 أو يزيدون पोइ असां खेसि 100,000 या अञा बि वधीक माण्हुनि ॾांहुं उमाणियो। فآمنوا فمتعناهم إلى حين हुननि ईमान आंदो ऐं असां खेनि कंहिं अरसे ताईं हयाती माणण ॾिनी। فاستفتهم ألربك البنات ولهم البنون पोइ पुछीन त छा तुंहिंजे रब लाइ त धीअर हुजनि ऐं उन्हनि लाइ पुट हुजनि। أم خلقنا الملائكة إناثا وهم شاهدون छा सचपच असां मलाइकनि खे मादियूं बणायो आहे ऐं उहे अखियुनि ॾिठी ॻाल्हि था कनि। ألا إنهم من إفكهم ليقولون ॿुधो हक़ीक़त में इहे त पंहिंजो ठाहियल कूड़ हणी था चवनि। ولد الله وإنهم لكاذبون त अल्लाह खे औलाद आहे, इहे बिल्कुलु कूड़ा आहिनि। أصطفى البنات على البنين छा अल्लाह पुटनि जी भेट में धीअर पसंदि कयूं आहिनि? ما لكم كيف تحكمون छा थी वियो अथव, कहिड़ा था फ़ैसिला करियो? أفلا تذكرون छा ध्यानु न धारींदो? أم لكم سلطان مبين या वरी अथव का इन्हनि ॻाल्हियुनि बाबति चिटी सनद? فأتوا بكتابكم إن كنتم صادقين आणियो भला पंहिंजो उहो लिखियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। وجعلوا بينه وبين الجنة نسبا ولقد علمت الجنة إنهم لمحضرون उन्हनि अल्लाह ऐं मलाइकनि जे विच में मिटी माइटी घड़ी आहे, हालांकि मलाइकनि खे ख़बर आहे त उहे माण्हू ॾोहारीअ जे हैसियत में पेश थियणा आहिनि। سبحان الله عما يصفون إلا عباد الله المخلصين अल्लाह त पाक आहे उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी संदसि ख़ासि बंदनि खां सवाइ ॿिया मथिस थफिन था। فإنكم وما تعبدون पोइ तव्हां तोड़े तव्हांजा उहे माबूद ما أنتم عليه بفاتنين अल्लाह खां कंहिंखे बि फेराए नथा सघनि إلا من هو صال الجحيم
सवाइ उन जे जंहिंखे ॿरंदड़ बाहि में पवणो आहे وما منا إلا له مقام معلوم ऐं असां मां हर हिक जो हंधु मुक़ररु थियल आहे وإنا لنحن الصافون ऐं असां त सदाईं ख़िदमत में सफ़ूं ॿधी बीठल हूंदा आहियूं وإنا لنحن المسبحون ऐं पाकाई बयानु करण में मशगूल हूंदा आहियूं وإن كانوا ليقولون इहे माण्हू अॻे त चवंदा हुआ لو أن عندنا ذكرا من الأولين त जेकर असां वटि उहो किताबु हुजे हा जेको अॻियुनि क़ौमुनि खे मिलियो हो لكنا عباد الله المخلصين त असां अल्लाह जा ख़ासि बाना हुजूं हा فكفروا به فسوف يعلمون पर इनकार करे छॾियाऊं हाणे सिघो ई खेनि मालूम थी वेंदो ولقد سبقت كلمتنا لعبادنا المرسلين पंहिंजनि मोकिलियल ॿारनि सां असां अॻे ई वाइदो करे चुका आहियूं إنهم لهم المنصورون त ज़रूरु संदन मदद कई वेंदी وإن جندنا لهم الغالبون ऐं असांजो लश्कर ई ग़ालिब थींदो فتول عنهم حتى حين तंहिं करे ऐं नबी कुझु वक़्त ताईं उन्हनि खे बसि छॾे ॾे وأبصرهم فسوف يبصرون ऐं ॾिसंदो रह जल्दी उहे पाण बि ॾिसी वठंदा أفبعذابنا يستعجلون छा असांजे अज़ाब लाइ था तकड़ कनि فإذا نزل بساحتهم فساء صباح المنذرين जॾहिं उहो अची संदन अङण में लथो त पोइ उहो ॾींहुं उन्हनि माण्हुनि लाइ जिन खे ख़बरदार कयो वियो हो ॾाढो बुरो हूंदो وتول عنهم حتى حين बसि को थोरे वक़्त लाइ छॾे ॾींहुं وأبصر فسوف يبصرون ऐं ॾिसंदो रह जल्दी उहे पाण ई ॾिसी वठंदा سبحان ربك رب العزة عما يصفون पाक आहे तुंहिंजो रब इज़त जो मालिक उन्हनि ॻाल्हियुनि खां जेके उहे ठाहीनि था وسلام على المرسلين ऐं सलाम हुजे रसूलनि ते والحمد لله رب العالمين ऐं सारी तारीफ़ अल्लाह जहाननि जे पालणहार लाइ ई आहे